कि तनी बनाओ तो मिजाज में बड़ी सपर के लिए आई बनी। कहाँ बड़ी रे? अरे करीब देखिए सुनत का रे मोदी का दो मी तो का हो गई तेले मुर्गा बनाओ तो मिजाज में एगो एकरा व्यवस्था बा तनी अस्थिर रख दिए मांग पुती है का ना सुनाइल हो ना सुनाइल फिर से बोला तनी फिर से बोला कोने के एकरा में मुर्गा बा तनी मिजाज में झनकार बनई है एकरा में को व्यवस्था बा मांग तो दे दी दिमाग होश में बाकी ना तार दिमाग बा हां हई हाथ ने घाम हो गइल हम तरह के मुर्गा बना के दीही खाइबे तू मुर्गा कहियो अरे तो तनी बना दे तो का हो जाई अपन से जाके बना के खा तार जंगल नहीं खे जंगल हां माने बियाह क के लिए बनी यही खाती बियाह करके लिए बना जब मनते में चूल्हा झोकाए खाती अरे तो मरद के बात ना मनबू ना मानो मान जा ना मानो मिजाज बनल बा आ तनी कर बनावा एकदम झनका कहां तन्नू के हम ना बनाई देखे दिमाग उसमें अरे तनी क्या का है खिसेल दो बताओ हैं ऐसे खिसेल बनी बताइबू तब ना कुछ हम ना बनाई तर जाके खाए के बता अपने से बना के खा अरे भाई का बात ना कर जो तड़ू बेरा हो हैं तर से जब शादी करके जब नहीं तब हम कहली नु कि जब हमार मन करी तब काम करम ना मन करत ना करम तो तू काहे हमरा के पेरियले रहल हमेशा का चाहत हम कट जाई मर जाई आय अभी जात नहीं हम लाइन पकड़ अरे सुन अरे सुन अरे बढ़ती हटा मत मान लो कि हुआ मेहरारू के कोटे मरे के कोही तू चाहत ना कि हम मर जाई हमर लाश गिर जा तू अकेले रही है तर के कोई पूछबो ना करी बियाह ना होई तार अरे तू शांति रह ना पहिले अतना काहे बताओ अगर तारा हमरा प्रति दिल में प्यार रही तो तू ही कहता कि हां अरे नहीं जा तू आराम कर हम बना के लिए उतनी खाए के दे अरे तारा कतना मानी ना सुन कुछ ना बनल तू होता ना हम जात नहीं लाइनिए पकड़ते सुन तारा कतना मानी ना हो तारा बा जानकारी कुछ हो हैं का मानेला मन तो ताई दोपहरी में हमरा से मुर्गा बनोई त बहरी हम कतना तार बड़ाई बतियाई ना हैं बाहरी के बड़ाई हम सुनने जातनी कि घर में के इज्जत अपन देखतनी बताओ ना कितना हमरा के मानता कितना सेवा करता ई घरवा में नु लौकी कि बाहरी हम देखे जातनी तो तारा के नहीं मानो ना नहीं खमानो तार त हमर गोड़ धो के पिए के चाहिए अरे तो अकेले में ना गुड़ धो के पियो कि समाजवा में गुड़ धो अभी के बाटे अकेले ही नहीं बनी जा बनाव खाना अगर हमर मुंह देखल चाहत त जिंदा चाहत कि राण मत होख त खाना बनाव तू अपन से अरे भाई मान के चलम तारा के कौन परेशानी करता नी ठीक बात हम मिजाज झनकल बा तू आराम करो हम बना लेतनी ठीक न बाकी मुए जी के बात मत बतियावो है न ठीक बा हम बना लेतनी जा नास्ती तरह मुंह ने खन देखा था अपन बाना ने मुलाइल बा उनका का मुर्गा हम बना के खियाइबो दादा आई एक दिन बना के खिया दे तो नतिया के आदत न लग जी हो रोज रोज हमर से बनवा के खाए लगी हम ना धमकी देबू त हमरा पास आईडिया बाटे डरवावे के धमकावे के ना धमकाई त ई कहला में रही जा तनी सुते बन जई त उठ के खा ले पानी कौन दिन दशा देखावता रो ओहो हम ना जननी कि हइसन कुल काम करे के पड़े त बियाह ना कोइले रहती हैं कतना करे के बियाह कोइले मेरी दादा भुजिया चीरो प्याज चीरो एकरा ले बढ़िया बाणे बहेंगा वाला रहला में ठीक बा ये दादा का ये भगवान जी का हमारा कपारे मोड़ी दी हलो आँखियों में लागता प्याज रे दादा भाभी ई का करत रहो भैया का करते तनो को तबीयत खराब हो लगे आई हो दादा ये रह गइल अब देखो तर एक दिन के बाद रोज रोज देखत नहीं कि तू का आलू लेके बैठ जाता त टमाटर तेज और प्याज लेके बैठल बा आज तो तबीयत खराब बा त मान लो प्याजवा छिए त ना होते भी लगले जानली मतलब भौजी के रहते है कुल तू काम करबा बता हम करी अरे ओकर तबीयत खराब बारे कहते कि आवते बानी लगले ये कहा ल कि आज माई बाबू जिंदा रही त ई दिन ना देखे के पड़ी ठीक नो देखो कैसे कैसे मिला के परिवार चलतनी हम न जानतनी बुझा त लौकत हमरा जब से आइल बड़ी न तब से देखत नहीं ताहार कुछ बहुत बदल गइल बड़ा भैया बहुत न का बदल गेल बंजे क्या प्याज तो उन्हें शिकायत कर लिस का रे हम काहे के शिकायत करे जाई घर की इज्जत के वाइबो करी देखबो करी त कैसे के देख आ जई हो बोरिए कुंडिया लगौले बन के ओड़िया नोहन त खुटखुटई हो जानली दान हम काटी दा त अरे रुक आवत है ना वो रोज बहाने रहता त पेट में त कमर में दर्द रहता हइसे हइसे देखो पढ़ के नहीं ये कुल करे के रही गुलो तोरा को कोने बनावे के ना त तू बनेबा त हम खाइबा उ बैठ के महारानी खई हन
टंगरी पसार के सुतल बाड़ी। आवत ये लगले केने बड़ हो बोला लो आइए जई हम नहीं हन ना सुन तड़ू बतावा ये भाई ये कुल रही बताओ कि गांव के आदमी देख ए रुका ना लागे अगर दोस्ते देखे तो प्रचार बात करे देखो मनीषा हैं? उन्हें कहबू त ना देखियो सो सुनियो सो क्यों अपन घर के शिकायत करेला ना नु तो ए जे घरवा में कैसे आ जियो हमार हमर दोस्ते आज हिय सब कोनो मतलब हमरा कुछ कामे से त कहिए से देखो कर भैया पियाज खा आइबे ना करे सो कोनो इज्जते नहीं खे कुंडी लगौले बाली रे केवड़िया में तू लागे हम मनीषा तो बात खुला के- तो कुंडी लगइले बड़ो खोल देले बड़ी तब का तू तो एकदम बड़ी आंटी बड़ी रे बुलावा भाभी के सुन तड़ू हो रोज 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 एगो लेके बैठ रुक बोला के लिए आवतन रुक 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 बतावा हो आज माई बाबू नहीं खे तो का करवावत ये भौजाई आ तली हौ करत तली हौ तले देखनी तसे कपड़ा बैठे भीचल बड़न देखनी कि कमर में तेल लगावत बड़न का हमरा देखे के पड़त एकदम लाज शरम घोर के पी गइल बड़न का जाने कौन संस्कार कर माई बाबू देले बाटे ठीक बा ए और दे सनोज सुखा जी। हो, बारू हो का हो चाची आ हे बच्चा ई के पड़तो है घामावा में हो अरे ओकरे एक सेट खिचनी हो अभी 2-3 सेट पड़ल रहो आ ये बच्चा इहे दिन रही गुल बताहरा आय का करबो ई बताओ मेहरारू के ई कुल काम करे के चाहिए तो मर्द मानुष के करे के चाहिए अरे तने को देह दुखाता हो तबीयत खराब बाटे अब चुप रह ये तो करे जब देखी ना तब तू ही काम करत रहेला हमारा एक दिन लड़की है तो कहते तो देखनी सनोज भैया नु मसाला पीसत रह तहार मेहरारू तोहरो कर में जरूर तहार मेहरारू ने गांव टोला में मेहरारू नहीं किसी अरे तनी तबीयत खराब होई त बताबो करही के न पड़ी केहू बा घरे हां का है तार बहिनिया कहाँ भाई तार जवान सरसियन तार बहिन बाड़ी ऊ बाड़ी करही के काम बुए अरे त तनी उ पढ़त या लिखत या मान लो ओकरो दिमाग पर टेंशन न बा पढ़ाई के ई कह त मेहर मौग बन के बानी घर में मेहरारू जवन जवन करेले कहेले ऊ करी ना हम देखा चाची एगो बात हमर सुन मान के चलो कि तनी तबीयत खराब हो गइल तब हमर मैनेज करही के न पड़ी रोज तबियत खराब होई एक दिन होई 2 दिन होई आ लाज ना लगी हो मर्द ले काम करवावे में लाज ना लगी अच्छा, आय मान लो- एगो रहेला त चलो बाहर भीतर जाते ई काम धाम करत है तो घर में हतनी खाना बनावे के बाद 2 व्यक्ति के हम कहे इतना रोक आई रनी थी खातिर हो का? तार बहिनिया हमर झारना लेके आई रही कहाँ बाड़ी ठीक बा तनी सुनो चाची माने उन बोहरी के लिए कोई हम नहीं हाँ हमारा कौन काम बा तारा जवन बुझाई जवन कर हमारा कौन काम जान के तू बुझाई लो शिकायत न होई हमार का शिकायत होई आ कहाँ भाई कोने हुआ हो आराम करत होई का हो चाची गाए बचिया तू हम भल बारू हे जे सुतल बाबू अन्ना के बजावत वो नींद पूरा करत आए भाई तार भौजाई के कपड़ा पसारतो ना तार कपड़ा पर निमन काम बा हो ई रोज के बा एक दिन के नहीं के रोज के इनका ड्रामा बाटे तिली खाना बनाइहन तिली कमर में तेल लगाइहन तिली रोज कपड़ा खींचिहन आय हमेशा भगवान। तो समझा पागल हो गइल बनी आ ये बचिया तहारा मुँहे सुन लेनी रोज तो दूसरा के मुँहे सुनत रही तो हम ना पतियत रही आज तू कहियो देहलू हम अपने आँखियों देख लिया देखला कपड़ा पसारा लाज ना लागेला हो तारा मौगी के लाज खाने का बा। लगी अरे तोहनो मेहर के गोड़ लगल दबाइहन कपार पे तेल रखी ए बचिया ये कहाला बिना सास ससुर के घर अपना मन के भी है अपना मन के करतिया ये घर में सास ससुर रही तो ओकरा इतना मजाल रही कम से कम लाजो लिहाजो करित नु आय बोलो ना चाची हम तो सोचन कि तू आज देखलू कल गुने के और ही देखी त का कहीं गांव के आदमी कि देखो उ न कपड़ा खींचत मेहर के खाना बनावता हई करत हौ करत हम तो लाज कम से कम बहरियो नहीं खींचा अब लगल जब बात के बतंगड़ बनावे बात के बताऊंगा का तेरा करी समझे लेबन कपड़ा मत खींचे खाना मत अब बना तोहनी जाने लोग के घर बउआ तोहनी लोग के मेटर हम का बोली आ हो बुची तनी झरा समझाओ दे चाची समझाओ ये चाची हम पागल हो गइल बन भैया के समझाओ ए बच्चा देखो तू छुपावत हम चाची, टोले यहाँ महल में के देखो, बानी देखो। गावे घर के बानी हेने पहले आवत बैठ, पहले चुप कर। बात हम बढ़िया समझाते हैं बैठ ले बैठ देखो लाज लेहज करबा मतारी बाप तो बाड़ा ना आ लाज लेहज करब त कतना दिन लाज लेहज चली तारा के 5 ले बिया 3टा के त हैजा काला मारे के आ कटे मरे के कटे के धमकी दे देता नी बस ई कुल करत मेहरारू के तू मेहरारू के रूप में भुलाइ बड़ा अब भुला जा वैसन मेहरारू लेन तो करे के चाही वैसन मेहरारू के नु काम रहवा जैसे ही कहत नु त मर कट जाई तसे कहत चल मर चल
अगर रेलवाई में कटाई के कहते तो खींच के ले जाए लागो तो चल रेलवाई में चल कट अगर अरे कहत चाची सुगराई पे गोर बानी करिया जिन चूल्हा पे खाना पहले बनाई समझावे दे। आ ना तो कहत ये फांसी लगा तो तू ही अपने से तैयार हो जाता चल फांसी लगा दे तनी मर जी ते ना रहबे तो ठीक रही अपने आप सुधर जाई तो माने वो हमारे के बनो घुड़की दिखावती है। हाँ तरह के पंजले भी आती इनका के डरवाई न तो मोहे तो है हमरा के कुछ ना करे के कहिया ना आ कुल हम करब बताओ आज अभी तू करत अब ठीक बोले कल बोले तार बहिन के भी बियाह करे के वो सही कहले कि बहिनों के बियाह में कोई तो हम ना करब तो का करब का बेजती आवे ना होई हमार होई का ई में हर मौग बन गेल बड़ा मेहरारू के सुन चाची अब जाता नहीं हम एकदम तो बात जान ले के खूटा में गिठिया देता नहीं हम जान ले अब जैसे ही कही न वैसे ही बतियाई वो करा से ठीक ठीक कर न हाँ देखो हम जाता नहीं है ना। ठीक बजा हाँ अरे मम्मी सुन चल देखल जब कैसे का करता बुझाई ना तोर भौजाई तो एक नंबर के खिलवाड़ी हो गेल बिया हम जानत नहीं यही के चलते ऐसे करतिया का कहिए चाची हम अपन घर के बात की करा से कही हम तो भइयो समझा से हम पागल ए माई हमारा से कहले कहे के ना चाहिए कहे ना तोर भाई के समझैले रह कहाँ बड़े रे आय ओहो ई त न अही हो दादा अरे बाप रे बाप लागत हमर डाणवा पीछे टूटता हो दादा ई नतिया के बेटा कपड़ा के पसारे गइल बा कि खुदे पसराता हो दादा लागत घवई में जोर गइल का पानी के जल्दी पसार के आओ बड़ी देहिया में दर्द बा तो सुनाते नहीं खे केने बड़ा हो क्या हो मार गले का नती होई जे अरे आओ तै न अरे बाप रे बाप बड़ी देहिया दुखा तो तनी आवा हो का रे तन दबाव न तन दबाव डावा अच्छा रूप तो तोर तो डावा मेरा दबा देम न कि मैं दर्दिए भाग जाई ता घूम जा तनी होतर घूम तोर मैं डावा के दर्दिए भागा देब जीवन भर ना आई इका करता हो डाड़ा में दर्द बनो सपना का देखले बड़े दिने में डाड़वा में दर्द बनो कि पिठिया में मदेहिए में मैं भाग जाइए बेला मैं तहार दर्द भाग जाई डंटा का खातिर ले बड़ा दर्द भगाई तहार देखा मुंह जाई कहां मुंह में चल फांसी लगे आयो भाई फांसी लगे न आयो दादा इका करता हो फांसी लगे फांसी लगे आओ आयो दादा आओ फांसी लगा दी आओ ना भाई अम्माई आयो दादा आओ फांसी लगा दी कापे लगल थोड़ा हो कापे लगा रोज के तोर बनर घुड़की देखल हम एकदम परेशान हो मैं हमर बेइज्जत करा के धर देले बाड़े तू हां अब चाची आई रहली को तरी का बबुआ लुगा पसार तड़े कर पैंट पसार तड़ो त का हो जी में शिकायत के का बात बाटे आवो ना आवो शिकायत मैं निकल जाई वे रानी मंगधनी तरह के सिखौल फिर अभी फालतू बोलती है केहू के बच्ची हो देख देख कैसे मार ठीक करत हो होई बतावा हो आयो दादा आ छोटी चाची बतावा से ना कहले रहू त हमर भइया जिंदगी भर मौके बन रहता इ तोर भैया कहिले बताते ना रहना तू ही बतावत रहिस अगर बतैले रहसन बच्ची हो ऐसन ऐसन कतना आदमी के हम ठीक कर देले बानी ठीक करवा देले बानी कुछ दिन पहले आई रहती कुल ड्रामा देख रहती हट कैसे मार आयो भाई चलो ना बचा रानी सिखले बिया का वे मंगधनी खेलवाड़ो मंगा धवानी कइल बाड़ू ऐसे त मार चाताड़ू तू ठीक होताड़ू जैसन बाड़ू नो वैसन था ठीक ए बेरा के बाद तोर भौजाई एकदम सुधर जी आ टाइम से खाना बनावे लगी टाइम से काम करे लगी जान जी बार के भैया मुंह आदि हो चाची छोड़ दे अभी मराए दे उहे रानी मंगधनी सिखले बिया फिर अभी दूसरा के बोलतिया आज के बाद एकदम जान ले कि मेहरारू हवे तो मेहरारू लेखा रहे के बा समझ ली है हमके समझ में नहीं क्या हमरा के त आपके देख के विश्वास नहीं कि इकुल का हाला बोल हो दादा इकुल का हाला करतो जा का होई बा एकदम दिमाग खराब कर देले रे मैं हमर बेइज्जत करा देले रहली हो ठीक करता ना भैया ठीक जान लो चाची ई बहुत बिगड़ गई रही बहुत ए सिखले रहू ना फिर दूसरा के नाम ले त मुंह में तो बोलबे नु करम तो दूसरा के नाम नहीं खेलेबे के एकदम जैसे राखम वैसे रहे के बा अपन रहने ने के कहे के आ दोसरा के कह दे त फलानिया सिखावत त चिलानिया सिखावत ई निमन काम बा हो मरद ले काम करवा मरद ले लुगा फिचवा आ मरद ले साया फिचवा तार काय करे जे फटता आई तार काय करे जे फटता भैया फिर देखला कैसे होत रही अभी भी बोली इनकर बंद नहीं क्या होत हम ना बोलबू जा लवैया पे कटा जा चल जा तेरी छे रास्ता बता दी गोड़ पे गिरे लगल है जब बांध के ले अतर नहीं तो जा हम का कर रही बबुआ अब फांसी लगावे कहते हैं मैं बन्हनी गमछी न हाँ, टाइम मुड़ी हम लपेटनी
लागल गोड़ हाथ पकीरे लगा ये कुछ दिन पहले कहले रहता त ई कुल ना देखे के पड़ी नहीं त आज के लाज ना बाद लगेला मोर संग से करे के चाही हैं जब एगो मरद मेहरार हुआ एगो ननद भी तो तारा का दिक्कत बउए बना के तनी खियावे के सर समय से त यहाँ के करत रही तबे न हम करवावत रही। देख लो वाह अपने न धमकी देत रहू ना करब त मर जाई त रेलवाई में कटा जाई त फसरी लगा जाई त नैहर भाग जाईब का हो गइल मरद हन त हमर दुख न समझ सकेला। तो दुख न समझिया न सबक समझिया न आय करे के बजन कर जाए दादा हम चल भैया हाँ, ठीक मेऊ में आवाज आवे लगल अभी खा करत त जना लड़ाई मर्द में हम ना मान गेल अब ठीक न अब समझ लिया कि पति के कैसे सेवा करे के बा सत्कार करे के बा हां ठीक बा आराम से बनावो खा आ निरोग रहो खुश रह मस्त रह टहरत रहबू लहरत रहबू बैठ रहबू कोहरत रहबू बर्तन माज दिन तनी माज दे रुक जा पगड़ी बन के कहीं माजू खाली बनर घुड़की ए भैया राजा समझ ली हजा जब भी मेहरारू बनर घुड़की करे तो तू बनर घुड़का कर तब देखो हनी के मेहू बनल सुधरिए गई।